आ तू के छी? तू। ए, तू चिन्है नहि छी के छियै? ना। हमे मरर छियै गे। ए बेले, ई मरलो त बोलो छै केना? एगा मरलियै ने गे, मरर छियै, मरर पोपीपुर के। ए हो, मरलो एको अपना गाम में। ई कहै छै ए। मरल छै। एगा हमे कहै छौ मरर छियै, मरर। काल्हि मरलो रे? एगे मरर छियै गे। परसू। ए हो, ई छोरी लागी छै सुनै कम छौ ने गे। कहिया मरलो? कहै छौ मरर छियै, मरर पोपीपुर के। कहिया? ए, हे लाठी देखै छी, सुनैये लागबी। तू ही त कहै छ हम मरल छै पोपीपुर में। एगे मरलियै ने, मरर छियै, मरर। गोर लागै खूब छै। को हेगे। ए, तू गोर लागै छै कि चिट्ठू काटे छी? अहिने गोर लागै छै। आहे रे बा। अच्छा हे के बड़की माय कहाँ छौ? बड़की माँ घर में छै। बड़की माय घर में छौ? हाँ। किया दुआर पर नहीं आबै छौ? कभी कभार आबै छै। आइ हमरा बड़कीए माय से जरूरी छै, ओकरा बोला ने। तोहर बड़की छियौ। एगे तोहर बड़की माय जे छौ घर में। ओकर बड़की नहि छियै। एगे बड़की नहि गे। ए हो, ई छोरी के तऽ मन कहै छै एक लाठी सुनै कम छी। कहै छौ बड़की माय कहाँ छौ, घर के मालिक जे छौ। परसू नहि तऽ बड़की। ए गे, एने सुने ने, तोहर बड़की माय कहाँ छौ, बड़की एगे। माय? ओ बड़की माय हो। हाँ। घर में खरंटा मारे छै। ओकरा बोला, जल्दी बोला। अच्छा ठीके छै। बोला। आ, तू बैठो। हम बैठे छी, जल्दी बोला। कुर्सी दहन बैठे ए लगे। हो। हाँ। कुछो भेबो कलो यो? नहीं। तब जे कहै छौ बोलबै ले। तू बोले भी तबे कहबो। हमरे कह दे, हम जाके कह देबै। ना, तोरा नहीं कहबो। एने देखो ने, देखे में कते छोट आ टिकली दुगो। ए, बोला बड़की माय के, जल्दी बोला। अच्छा ठीके छै, बोलबै छियौ। बोला। आ आत देली आगे। ए गे मैया, ए गे देली आगे। के आवाज बा। ए गे देली आगे आगे। ए माँ। अशोक बाबू। एक देलियो गे। अशोक बाबू। आवाज। एक याद रंग जला बीस, एक मैया। ए गे मैया, ए गे माँ गे। ए गे देवी। ए गे लगा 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 के। ए गे माँ। ए। दादी के। की कहै छै गे छौरी? के छी दादी के? हाँ गे छौरी। गोर लागत छौ तोरी दादी के। ए गे छौरी, एक तऽ ओहिमे ढेर से ढेर बात बोले छै गे छौरी। एके जो हम तकैया। से की भेलै गे? अभी तब ने। से की भेलो एना आँख चकबै छी गे छौरी? एके दादी। हाँ। तोहर बुढ़वा के दाढ़ी जलि गेलो, जल्दी आ ने गे। तोर मोर मानैया। एगे छौरी, ओकरा झाँप दही ने गे। एगे कुछो तऽ झाँप दही ने गे, आगि बुतबै वाला मशीन लाबि ले ने गे छौरी। अच्छा, जो हम तकैया। अभी है। तब हमरा आर काज बुतबै छियौ। एगे उ लमका झोरा की बोले छौ? कहै छौ आबै लगे। आबै छियौ पोता रुक। यागे दादी ददो के लए लिहे संगे के। आबै छियौ पोता। बुढ़िया ने गे अजुदीन चललई ने हे मार रनिया अपनो बहाली ने। बुढ़िया गे रमरल ने आजू दिन चललई ने हे मारनिया अपनो भवा ने। सोना के महा आलिया ने गे बुढ़िया गे ने आजु दिन चललई हे मार रनिया अपनो दुआ रहे। सोना के महा आलिया लागे जा हो जा। बुढ़िया गे चला लई गने आतू दिन चला लई ने हो मरनिया अपनो दुआ जहुने। आजु के राती ई न माने गे आजु दिन आजु मलाई ने मरनिया अपनो भवन मोहे। बुढ़िया गई जुमल गई ने आजू दीना चला लई ने हो मरनिया जो दुआरिया हो ने। ए गे बड़की माय। एगे। बड़की माय। एगे, की कहै छी एगे? गे। एगे। गे। एगे हे। कने छी गे? एगे। कने छी गे? की छै गे? आ मरल बाबा लयो। मरल रहै तऽ फेंक के ने देलही? नहि मरलै। हाँ? मरलै ना। की भेलै? पेट फुलल रहै। एगे। की? मरल रहै तऽ फेंक ने देतही? नहि मरलै यो। की कहै छी? बोले वाला मरल। मरल गे? हाँ। एगे, क्या एले मरल गे? पहिने जेबही तब ने। की कहलकौ से? कहलकै बड़की माय के बोला के लाल। एगे, तोरा के कुछो कर लिही अब? तू ओकरा बुढ़िया लग हुक्को पियल गेली रहे। कथी? हुक्का। हाँ। ओकर हुक्का चोरी भए गेलै, पहिने चल झप दके। ठीके छै, चल। ट्रेन से लए जेबौ। कोन ट्रेन से? एगो के नाम छियौ मालगाड़ी। हाँ। एगो के नाम छियौ धुक धुक धू। आब एहन गाड़ी को देखले हेतै गे? अच्छा, हम देखबै छियौ। आगे, देखले एहन गाड़ी धुक धुक वाला? आ चल। एगे चाल गे। एगे मैया, एगे रामा। एगे। ये माँ पूजा। एक चाल रे चाल एक जाई एक आजू के दीना। देखो तखने हे गे एने आते एने आने छुथर निया कह के गे क्या तो एकरा संग हमरा भेजली के आगे नहीं बोलो कनिटा बढ़िया से चल। देबो खन सब फट। ए गे तो पिछड़ गेलै गे। अच्छा एकरे पर चढ़। बड़की माँ। हाँ। हे गे बड़की माँ। हाँ गे। ओकरा पर से गिर गेलही ते हमरे गाड़ी में चढ़ जो, हमरा में जेबी ने। हाँ चल ने। चल। आरे बा हे गे हे गे गाड़ी छिया आगे। यात्रीगण कृपया ध्यान दें, प्लेटफार्म नंबर 2 पर गाड़ी जाने की कोशिश कर रही है, कृपया जाने के लिए लाइन ढल ले। आब एकर गप सुन है गे, ये स्टेशन से गे। प्लेटफार्म नंबर 2 पर छौ। या चल। हम नहीं चढ़बो ऊपर। बड़की माँ के हे गे। ए ए देखबी आगे। हे गे बड़की माँ। हाँ। न चढ़बी त यही चल बड़की माँ। बाप रे बड़की माँ गे, बड़का बा माँ नहीं खाओ बेच तोरा नहीं गे। अरे की बात छे रे? नहीं वह पुछड़ी और सब ठीक छो नहीं? ठीक नहीं छे त खराब छे रे। गे बड़की माँ। हाँ। होठ के लाली के दलको के। अरे तोरा जे काम साइड ऐसे काम करे दे, बुझली ने? कालियो लिपस्टिक के दलको। एकरा हे रे तोरा लाजो रहै छौ। बाप रे बाप। अरे गे बड़की माँ। हाँ। बूढ़ भेल जाइ छी आ टिक्का बढ़ले जाइ छौ। एगो बात तोरा कह दै छियौ। हाँ। आज के तारीख से फेर एहन बात नहीं बोली है। अच्छा तोरा नहीं बोलबो। चल। ठीके छै। आ छोटकी के 2 गो टिकली देलही। हे रे। चल। आए बड़की माँ, हमरा में सरिया के बैठ जो बड़की माँ, नहीं तो ब्रेक फैल छे गाड़ी के। एगो बात सुनली ने? की? बिना ड्राइवरे के एगो ट्रेन चलले रहे, वएह छियै हमे। हे गे। हाँ। बिना ड्राइवर वाला पर हम नहीं चढ़बो। अच्छा या हमे चलेबो। आए हे गे ओने कोन बाप कना जाइ छी, हे नहीं आबि के कर ने ओने बाप के जो है, है, है। आए हे गे भगले में चाल लौगे बरकी मैयो। आगे चाल लोन अपन गे तुआ अरे गे एक भगले में चल लो बरकी माई। एक भागले में जाइबा गे बरकी मैयो, जाइबा नया पान गे दुआर। अपने गे मैयो। हे जुमिया में गेलियै गे बरकी मैयो, अगे झुमा लोन अपन गे भावा अनने गे। हे जुमिया में गेल नहीं भेलो, नहीं भेलो, घंटा बचल छै। एके रति बच गेलै। एके एके लत्ती। कथी? एके रत्ती। भागले न सर। एके रत्ती बचल छौ। एगे कतऽ छै मरर जी के? एके ना भेलौ। नहीं अबली गे कहीं दूर बचलो है। एक दुनिया में गेलियै गे बरकी मैया अगे जुबालन अपन गे भवा अनने गे। एक दुनिया में गेल बरकी। एक जुमाला नया बे तो बभा अरे नह दे। एके की गे? जुम गली। कतऽ छै मरर जी के? हे या। एगे ई मरर छी गे। लगा नै छौ। आय रे गे। कतऽ छै मरर जी के? हे या। हे या छै। ई मरर छी गे। लगा नै छौ। एगे तकबू तखनी। हे गे। हाँ। गे बरकी में। हाँ बेटा। आबि गेली। आ केस में कोन कचरा छियै? हे गे बड़की माय। हाँ। तोरा द्वार पर 2 घंटा से हम की बैठल कहलह? छी। तोरा द्वार पर 2 घंटा से बैठल छियै। बड़की माय की भेलो तोरा गे? ए गे की भेलो गे? सरिया नहीं गे। ई छोरी से बड़की माय के बच्चा नहीं देते ज्यादा दिन तक। हाँ मरर जी। हाँ। बेटा कम जरूरी लागलो जाए पोपीपुर नंदग्राम में हो बेटा। हे गे बड़की माय। जरूरी पड़ले तभे नहीं लिया। की बात छे बाबू? अच्छा बड़की माय गे तोरा बेटा के ज्योति भक्त राज के कते दिन भेलो कल्ली बन जने? मरर जी। हाँ। संसार के सब बात पूछो बेटा लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरर जी। क्या तोहर बेटा नहीं रहियो? मरर जी बेटा ते हमरे रहिए बाबू लेकिन हे हो मरर जी। हाँ। हे हो बेटा के चलता है पोपीपुर नंदग्राम में बेटा आज के समय गिर गेले बेटा। बेटा के का राना मरार जी बानली पा गलनी हो दूलरा बानली पा गलनी दुलारा बा बान गेली हो कॉपी हो पूरना नागार में। हे बेटा के का राना माँ के माता जी हई बारी बारी गई जाना के हई तू हई बारी बारी गई जाना के हई तू हई हई तमाता के पोपी के पूरना नागा गए किया बोली हमें ठीके बोले छियो। मरार जी आइए न जे हेतै से हेतौ। बोलिया हो कु बोलिया हो बाबुआ नाही बोली हा हो पोपी हो पूरना नागार में। ए तोरा आर के हरान नहीं छै झूठो सब मरर पीटैत जी। रहै छौ। हाँ। अरे बेटा के चलते इस संसार में पागल बन के बेटा गुजर के रहलिए बाबू। वह लिए तो एलियो तोरा दुआर पर। मरर जी, संसार के सब बात पूछो लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरर जी। अच्छा बड़की मैं कते दिन भेलो तोरा बेटा के केली बन जाना? मरर जी, हाँ। हमरा बेटा के 12 बरस बीते में बेटा 10 रोज लेट अखनी बाबू। मतलब 10 रोज अखनी लेटे छ? हाँ मरर जी। ए यहाँ ले तू आयल रह संग में की? अच्छा बड़की मैं गए। हाँ बेटा। 12 बरस बीत गलो ना। मरर जी, तोरा बार बार कहै छो बेटा कि जै दिन से हमर बेटा बन के गेले मरर जी, हाँ, हे हो एक एक दिन के लिख के धर्म के गहबर में रखने छी बेटा। ओहि भीत पर? हाँ बेटा। वही लिखल का काम भेलू नहीं देबो। आज तोरा बेटा के 12 बरस बीत गेलो यो। हे हो जाहि दिन से गेलै मरार जी, बेटा ने हो बा निजा हो गेलै, लिख राखलियै धर्म के गाह गहबार में। ए हम नाही मानबौ न माताराम है तोहर चनिया के मानबौ नाही मानबौ गे तोहर किया बोली बोल छामरार जी। हमें ठीके बोले छियो। देख ले पोपीपुर के सर समाज सब आयल हो छै। बोलिया हो बाबुआ, नाही बोली हो पोपी हो पुराना नागार में। ए मरर जी, एहन बात नहीं बोली हो बेटा। अच्छा बड़की माय गे। हाँ मरर जी। हे गे बड़की माय, हे गे बड़की माय। हाँ मरर जी। जय दिन की तोहर बेटा कलली मन के जाय रहो, हाँ, ई धर्मराज बाबा तोरा बेटा के कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कै देलकौ रहे। हाँ मरर जी, बात ठीक कहै छो बेटा। हे गे बिना अन्न बिना जल बिना जुड़ छहार के, हाँ, तोरा बेटा के ई धर्मराज बाबा 12 बरस के लिख देलकौ। मरर जी, सब बात तू ठीक कहै छो बेटा। हे गे लहू बीज के पमार चलै रहो, हाँ, तोहर बेटा चल बुल नहीं सकै रहो। हाँ मरर जी। बात सही छै कि नहीं? ठीक कहै छो बेटा। हे गे बड़की माय, ओहि दिन ई धर्मराज बाबा तोरा बेटा के 12 बरस के के लिख देलकौ। हाँ बाबू। हमरा बुझाय पड़े छौ बड़की माय, तोहर बेटा केली बन नहीं जा सकलो। हे हो मरर जी, जब इस संसार में हमर बेटा नहीं रहते मरर जी, तो जरूर कहते गे माता जी, इस संसार में हम नहीं छियो माँ। हे गे बड़की माय। हाँ बाबू। तोहर बेटा दुर्बल काया लेके कलली बनी धर्मराज बाबा लिखलकौ रहे। बेटा तू ठीक कहै छो मरर जी। हमरा बुझाय पड़े छौ तोहर बेटा कलली बन नहीं जा सकलो, ई रस्ते में ये गंगा हे हो झापटा मरर जी, देलकौ। बेटा हमारे संसार में है मरर जी। हमरा नहीं बुझाय पड़े छौ। अपने जोर जबरदस्ती बात नहीं करियो बेटा। हे गे बेटा के गई करानामा माता तारा बहु के जाना हम गे होया। ए हो गोरा तो ओरा लागिया, हमें नहीं छो माने वाला। मरर जी हो झूठी हो करिया। हयामा करबौ के पोपी पूर गे होया। आ तोहर बेटा नहीं छै दुनिया में, तोहर बेटा मर गेलै। हो मानिली हो बाचनिया मरर जी हो माने हा हो पोपी पूरा में हो ए! बड़की माय। हाँ मरर जी। हे गे बड़की माय। हाँ बेटा। तोहर बेटा जिंदा नहीं छौ। मरर जी, हमर बेटा इस संसार में छै मरर जी। हमे कहै छौ नहीं छौ, अगर तोहर बेटा, हे गे बड़की माय। हाँ। कोनो समादो आबै छौ? नहीं मरर जी, कोई समाज ना आबैया बेटा। तोरा बेटा के कोनो समाद नहीं आबै छौ? नहीं मरर जी। हे गे बड़की माय। हाँ। हे गे बड़की माय, तोहर बेटा कलली बन नहीं जा सकल।